बस आखिरी बात और बात खत्म। बस एक काम, बस जिसकी इस वक्त मुआशरे को अच्छा जरूरत है, वो है इखलास। वो है इखलास का दामन नहीं छोड़ना। काम थोड़ा हो लेकिन हो सुथरा, काम बहुत बड़ा हो लेकिन हो सुथरा ना हो, इखलास ना, तो वो तो कुछ भी नहीं। बल्कि इस हवाले से तो उलमा बैठे हैं माशाल्लाह, किबला तैर भाई बैठे हैं, अल्लाह का शुक्र है। हाँ जी, पीछे बड़े नाम बैठे हैं, आंदा तो एक कर लेना, मेरी नसीबी है, मैं नहीं नामों से आगा देते हैं। सबसे पहले हिसाब ही 3 बंदों से शुरू होगा। पहला आलिम, 3 आलिम, मुजाहिद, सखी, और तीनों हज़रत जी दिखावे की वजह से मारे जाएंगे। अल्लाह कहेंगे तूने अमल मेरे लिए किया ही नहीं था, तेरा तो मकसूद था, वाह वाह वो हो चुकी, चल। तो फिर हम किस खाते? नहीं, थोड़ा हो सुथरा हो। हजरत जुनैद बगदादी रहमतुल्लाहि तआला अलैह, हाय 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 कुर्बा, ये तो सूफी है, ये तो सूफी है। सानू किथे हजरत जी मुंह न मथा ते जिन पढ़ूंगा था, जो हमें हमारी जाने वाला सूफी होता क्या है? हम तो नफ्स के गुलाम हैं, हम तो ख्वाहिशात के गुलाम हैं। हजरत जुनैद बगदादी रोजे से थे, दिल कर पड़ा आज इंजीर ना रोजा खोलिए। आपने अपने मुरीद को, शागिर्द को पैसे दिए, जा इंजीर लेके आ। वो इंजीर लेके आया। जब रोजे के इफ्तार का वक्त आया ना, आपने मुंह में इंजीर रखी और फिर बाहर फेंक दी और रो पड़े। मुरीद ने की हुजूर पैसे भी लाल, इंजीर भी लाल, वत्तीन वज़ैतून, वत्तीन वज़ैतून, अल्लाह कसम खा रहा है इंजीर की। बबू फरमाते हैं अगर कोई जन्नत का फल जमीन पे आ सकता तो वो इंजीर है। रोजे से हैं, निकाल के फेंक दी। फरमाया कई सालों से मेरा दिल कर रहा था इंजीर खाने को, आज जब मैंने इंजीर मुंह में रखी ना तो अंदर से नफ्स बोल पड़ा, फिर जुनेद ऐने साल बाद मैं जेती गया वाना। ये तो सूफी है, ये थे सूफी। हाँ जी, तो जुब्बा पहनने से बंदा सूफी नहीं ना हो जाता, जुब्बा पहनने से तो नहीं बंदा सूफी हो जाता। जब बंदा सर पे पूरा थान रख ले तो क्या सूफी हो जाता है? नहीं, सूफी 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 होता है, सूफी का अपना जहां होता है, सूफी की अपनी दुनिया होती है। लेकिन शर्त यह है कि हो सूफी है। क्योंकि मैं इससे आगे नहीं बोलूंगा, क्योंकि मैं माड़ा वहां, मेरे नाल गनमैन भी कोई नहीं है, कैमरा लगा है। तो बुल्ले शाह भी जान छड़ा गया, वो कहता सच आखां दे भांबड़ बलदे। बुल्ले शाह जान चढ़ा गया, मैं भी सिर दवा जाके बुल्ले शाह साहब जान चढ़ा गए, वो कहते सच आखा दे भांबड़ बलदे, मैं भी सिर दे जाके बेच। नहीं भाई, मैं माड़ा आदमी है, लेकिन दिल बड़ा दुखा हुआ है इस वक्त। दिल बड़ा देख के दुख हो रहा है यार, ये हम तसव्वुफ के साथ करने क्या जा रहे हैं, ये हम सुलूक के साथ ये हम करने क्या जा रहे हैं। मियां साहब तो तब रो पड़े। अब फरमाते हैं थे इल्ला कावा रंग ले पर ते बन बन बैंदे मोर, वेख के ते तक के हथ फड़ी मत निकलू को जोर है। 100 साल पहले मियां साहब कह के क्या तमाशा लगा होगा है? लेकिन ये है कि बस चुप पली। मैं तो बस यही कहता हूं, ऐ कश्ती उम्मत के निगहबां वक्त दुआ है, ऐ कश्ती उम्मत के निगहबां वक्त दुआ है। उम्मत पे तेरी आके जब वक्त पड़ा है, जिनकी ड्यूटी थी रास्ता दिखाना, वो ही खड़े होकर रास्ता भुलाने में लग गए। जिनका काम था रास्ता दिखाना, जिनका काम था हाथ पकड़ के मदीना ले जाना, वही रास्ता भटकाने लग पड़े। हाँ भाई, हमारी ये ड्यूटी थी। इकबाल ने सर्व नहीं की, टाइटल इकबाल ने दिया खुदा बंदों से, खुदा और मैं ऐ नहीं। अल्लाह का शुक्र है तकरीबन 4 सिलसिले में एक बरेली शरीफ से खिलाफत, अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह। हम आपको समझे कि मैं शायद मैं खुद भी इसी कैटेगरी में हो कि मैं खुद दुख रो रहा हूं। मैं जी जो है ना, मैं दुख रो रहा हूं कि काम खराब हो गया। इकबाल रो के कहता है ना खुशो बेजार हूं मैं इन मर मर की सिलों से, मट्टी का हरम मेरे लिए कोई और बना दो। क्यों खालिको मखलूक में हायल रहे पर्दे, क्यों खालिको मखलूक में हायल रहे पर्दे, पीराने कलीसा को कलीसा से उठा दो। हमारी ड्यूटी थी तुम्हें रास्ता दिखाना,
لیکن تمہیں رب کا راستہ دکھانا خود ہی ہم تمہارا رب بن گئے ہیں. بس اللہ رحم ہی کرے. اخلاص. حضرت جنید بغدادی عرض کی حضرت آپ درس دے, مختصر کروں گا. عرض کی حضرت آپ نے اخلاص کہاں سے سیکھا؟ فرمایا جنید نے اخلاص اپنے محلے کے نائی سے سیکھا تھا. اللہ بندہ اتنا بڑا نام اور بندہ کہ جی میں نائی کو سیکھیا, لیکن میں نے کہا نا جی اسی اچا ہون تو رہے ہیں تو کدی کو ہویا نہیں ہے جی, نہیں ہوں کدی کوئی اچا وہی ہوگا جس کو اللہ اور اللہ کا رسول کریں گے. اور میں نائی سے سیکھا تھا. عرض کی حضرت وہ کیسے؟ فرمایا فقر کا دور تھا, جنید کے پاس اتنے پیسے نہیں تھے کہ بال ہی کٹوا لے. فرماتے بڑے بالوں کے ساتھ اپنے پیر و مرشد کی بارگاہ میں حاضر ہوا. آپ نے بال دیکھ کے فرمایا جنید جاؤ پہلے بال کٹواؤ. کہتے پیسے تو تھے نہیں, لیکن میں نے کہا پیر و مرشد نے آکھیا ان کو راہ نکل ہی آئے گا. فرماتے میں نائی کی دکان پہ آ گیا, کرسی پہ بٹھا کے کسی کے بال کاٹ رہا تھا. فرماتے میں کھڑا ہو گیا, اس نے دیکھا, میں نے السلام علیکم کہا, اس نے وعلیکم السلام کہا. فرماتے میں نے کہا تیری دکان ہے, تو پیسے لے کے بال کاٹتا ہے, تیرا گھر دکان سے چلتا ہے, فری تو تو کاٹے گا نہیں, پیسے لے کے کاٹے گا. میرے پاس پیسے ہیں کوئی نہیں, چل آج میرے اللہ کے لیے کاٹ دے. فرماتے یہ سننا تھا, دکان سے نیچے آ گیا, میرا ہاتھ پکڑا, دکان پہ لے گیا. اور یہ بھی نہیں کیا جیسے ہم کرتے ہیں, میں تیرے اللہ واسطے کٹنے نوں ویلے ہو کے کٹاں گا, پہلے انہوں نے کٹا گا جنہوں کو پیسے لے دے نہیں, جنہوں کو لینے نے, تو بہ کے ڈیک, میں تیرے اللہ واسطے جو کٹنے نے, تیرے ساتھ تو بعد چ کٹے جا. ہاں کوڑا مان تے چھوٹا گوشت جدو اللہ دے نام تے دینا تے چنے والے چول ہے. واہ تو تے اللہ نو کڑما جیا بھی نہیں سمجھیا, خواہ کڑما نہیں کہ دن چنے والے چول. میں تینوں ویکھاں بڑے پاٹے خان, اللہ کی قسم ہے دل دکھتا ہے دیکھ دیکھ کے. ہو کیا لگا رہا ہے حضرت جی, کوڑا مان تے جناب دیسی ککڑ, کوڑا مان تے چھوٹا گوشت. جب باری آئے اللہ اور اللہ کے رسول کی تے چنے والے چول. واہ واہ کواری باری جاواں اتھے حضرت وہ سارا کچھ دے کے بھی کہتے ہیں جا دی ہوئی تو اسی کی تھی, حق تو یہ ہے کہ حق ادا نہ ہوا. بھائی اسماعیل علیہ السلام محبوب تشریف فرمائیں. آگے کو بھائی وہ کہہ رہے تھے رضا مشیت پہ, میں کہ چوپی پلی ہے بھائی, ہمیں کہتے بول کے میں ہی نہ پڑھیا جاؤں. تو رضا سے گفتگو کرے گا مصباحی, تیری اتنی اوقات ہو گئی, خاشوں کے غلام تو رضا پہ گفتگو کرے گا. محبوب تشریف فرمائیں. ایک جانب حضرت ابراہیم ہے, ایک جانب حضرت حسین ہے, امام حسین. جبرائیل امین علیہ السلام حاضر ہوئے, سلام پیش کیا, ساتھ عرض کرتے ہیں محبوب اللہ فرما رہے ہیں ایک دے دیو ایک رکھ لو, ایک دے دیو ایک. محبوب نے دونوں کو دیکھا, ابراہیم حسین, ابراہیم حسین, ابراہیم حسین. ایک لختے جگر ہے, ایک لختے جگر کا لختے جگر ہے. ہیں جی فرمایا میرے جگر کا ٹکڑا فاطمہ, ان کے جگر کا ٹکڑا ہے. حسین منی وانا من الحسین. فرمایا جبرائیل جا کے اللہ کی بارگاہ میں عرض کرنا ابراہیم دے دیے, حسین رکھ لیے. تجھے کیا پتا بندگی کہتے کس کو ہیں, یہ تو گلاں کل ہون گے, کھاتے کھلنے نے میاں جی. کڑما لی چھوٹا گوشت ساڈے نہیں چڑھنے والے چول. یہ تو باتیں میں تو چپ کر رہتے ہیں, میں نہیں بولتا ہوں تو باپ پھٹ پڑا جی, ہم سب کچھ دیکھتے ہیں چپ کر کے. ہو کیا رہا ہے, ہو کیا رہا ہے, کہ تماشے کیا لگے ہوئے ہیں. قاسم, علی اصغر, علی اکبر, ہائے ہائے جان دی ہوئی تو اسی کی تھی. حق تو یہ ہے کہ حق ہمیشہ پتر کوشش کرنا اللہ اور اللہ کے رسول والا پلڑا کڑما نہ پاری رہے, نہ پکائیں, لیکن کم از کم پکائیں تو پھر کڑما نو تھوڑا اتنے جا کے پکائیں. ہم دیکھ رہے ہیں چپ کر, صرف دیکھ دیکھ کے رونا آتا ہے. ہو کیا رہا ہے, ہو کیا تماشا کیا لگا ہوا. اور فرماتے ہیں لے گیا مجھے, اور دکان پہ لے جا کے یہ بھی نہیں کیا کہ تسی بہو جسے کٹن دیا تھا کم از کم میں دے کاٹ لوا نا. فرماتے ہیں جس کے کاٹ رہا تھا اس کو بھی اٹھا دیا, مجھے بٹھایا, میرا سر چوما, بال کاٹنے شروع کر دیے. اب روتا جائے, بال کاٹتا جائے, اور سر کہتا جائے ہاں ہاں میں نے بڑے بال پیسے لے کے کاٹے, آج پہلی بار میں بھی اپنے اللہ کے لیے کاٹ رہا ہوں. فرماتے کاٹتا رہا, روتا رہا, کاٹتا رہا, روتا رہا.
मैं भी नीचे बैठा कह रहा था छाप तो देने को कुछ नहीं, कभी अल्लाह ने वक्त लाया तो जरूर बदला दूंगा। आप फरमाते वक्त गुजरता गया, अबू बकर शिबली, अबू बकर वासी, अमर बिन उस्मान मक्की जैसे शुयूख मेरे मुरीदीन में शामिल हुए। आप फरमाते खलीफा वक्त मुरीद हो गया मेरा, अल्लाह ने फकीरी में अमीरी दी। आप फरमाते मैंने एक दिन एक थैली बनाई, दिरहम डाले, दिनार डाले, लेकिन उसकी दुकान पे चला गया, बूढ़ा हो चुका था। आप फरमाते मैंने अस्सलाम वालेकुम कहा, उसने वालेकुम अस्सलाम कहा। आप फरमाते मैंने कहा पहचाना? उसने कहा आप जुनैद बगदादी हैं। आप फरमाते मैंने कहा याद है एक बार तूने अल्लाह के लिए मेरे बाल काटे थे? उसने कहा हाँ याद है। आप फरमाते मैंने थैली आगे करके ले फिर बाल काटने का बदला। वो आगे से कहता है जुनैद मैंने तो समझा था कि आप बहुत बड़े सूफी हो गए हैं, आप तो बहुत बड़े शेख हो गए हैं, आप तो पीरे तरीकत बन गए हैं, अरे भी तो आपको तो तसव्वुफ की इब्तिदा भी नहीं आई है, आपको तसव्वुफ की इब्तिदा भी नहीं आई है। आप फरमाते हैं मैंने कहा क्यों क्या हुआ? तो वो आप फरमाते उसने सिखाया इखलास। वो आगे से कहता है जुनैद जेड़ा काम अल्लाह वास्ते करिए फिर लोगों को दा बदला नहीं लेदा है, जेड़ा काम अल्लाह वास्ते करिए फिर लोगों को। हम अभी लोगों में फंसे हुए हैं, हम अभी लोगों में फंसे हुए हैं। दुआ करो निकल जाइए। और मैं कहता हूं को एक ही काम एक भी मिल गया ना खाते में जड़ा सिर्फ वो लिए होया वो कला ही बड़ा है। अल्लाह की कसम है एक मिल गया ना एक वो कला ही बड़ा है। कोशिश करियो पुत्र वो लभियो जड़ा वो लिए हो। अब ठीक है आप अपने सिलसिले को जारी रखिए, मैंने सियालकोट जाना और सुबह फिर मैंने जी अच्छा ताहिर भाई ना प्यार बड़ा है। आहो हीरे की कदर सारे तो नहीं ना होंगी और मैनू अपने सारे पिछू भाई मेरे लिए कुछ जो मर्जी भी है कवे मुछा इंज ने जड़ियां ने ना वो कच्चियां गल्लां सुनांदा है, जो मर्जी भी आखण सानू प्यार ही है ना, क्योंकि नहीं कि दम कदम से बाहर है ना भाई। मुझे कदर है इन सब की हजरत। ठीक है ये इल्मी लोग हैं, मेरी गलतियां हैं, मैं कहूँ मेरी गलतियां नहीं है, लेकिन मुझे सबसे बड़ा प्यार है क्योंकि इन्हीं के दम कदम से बाहर हैं। कोई जनाब फैक्ट्री आनर कोई नहीं, ए ही ने सारे जेड़े सरगी उठ के कहते हैं अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर। सानू कदर है जनाब, तानू ना होए, तानू ना होए, सानू कदर है इन्हें दी पता। तुम्हें क्या पता ये लोग कौन है? महबूब फरमाते हैं मेरे वारिस हैं, ये मेरे वारिस हैं सारे। तुमने नहीं कदर की कोई भी, तुमने कदर नहीं की, हमें कदर है। महबूब फरमाते हैं एक जिन्हें इन्होंने वेख्या हो जी उन्हें मैनू वेख्या। आए और बेहयाओ जिनको देखना रसूलुल्लाह को देखना उनकी ग़ीबतें करते हो, उनके पीछे नमाज पढ़ के उनकी ग़ीबत करते हो। मेरे मुआशरे को हो क्या गया? अगर कोई गलती है उसका जवाब तुमसे नहीं लिया जाएगा, ये देंगे अपनी गलती का जवाब। तू तो अदब करना, हुजूर का नायब है, नबी अलैहि सलाम के मिंबर और मुसल्ले पे बैठने वाला है, उसकी गलती का तुझे नहीं पूछा जाएगा, तुझे नहीं पूछा जाएगा इसमें ये गलती क्यों थी, वो देगा अपनी गलती का जवाब। तूने अदब करना है, हुजूर के मिंबर पे बैठता है, अदब करो सुनियो।